स्टूडियो कुचायकोट। थामे वाली सहिला खंड होया जिला थामे वाली सहिला। राजा मोनन के टूटल गुमान जी जबरदस्त जी धइले ध्यान जी डोले लागल राजा के सिंहासन माई चल दिहली हाकल पियासन। जय हो मैया चम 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 चमके बदरिया हो चरोर छा गइल रहे अनहरिया हो। राजपाट कुल माटी में मिला मिला बन गइल रहसु जी मैया के चला पर खंड होया जिला थामे वाली सहिला पर खंड होया जिला थामे वाली सहिला। देखे दर्शन लजिया बचैली मस्तक फाड़े के कंगन देखैली जंगल रहेली थावे नगरिया मैया के धाम बनैली। माई हो उत्तम शर्मा गावे माई गुन गनवा हो लागल बा माई के चरण में लगनवा हो। रोमी ठाकुर को आशीष मिला मिला बन गइल रहसु जी मैया के चला पर खंड हो जा जिला देवी मैया से